चुप रहा। रउआ काती लेके किनारे रहिले महाराज रुआ देनी। चल बाबू हमर चल तोरा के हम हाथी वाला से बात चल। 15 तारीख 7वां महीना जी 20,000 लगता बा। खा अब की बात तो शादी करवा के रहो और हुआ लोग तोरा फेर में पड़ गए बा आ दूसरा के शादी देख के तू लगन में जाला तब पगला गेला। अभी ना पगला लड़का बारा जैसा ही तू जवान होकबा नु वैसा ही हम गारंटी के साथ तोर बैंड बजवा के रहो। सबर तो कर रही है ये हमर बाबू सबर कर। काका हाँ बोला। उतरल जाओ तो लख हम हाथी के मालिक से बात करके आवत। ठीक है बाबू जा बात करके आओ। उतरा बाबू उतरा। निमन से उतरियो। साला दलालवा फेन आयल लागत मूला पटैले बा आवा कहीं ना का समाचार बा? ठीक है बा दलाल साहेब। अच्छा दलाल साहब कहतनी अब महीना में 16 को साटा दिवाइले उना कहले रहिया दिवाली ऐसा ही ज्यादा से ज्यादा तो रहुआ खाई ले। महाराज तनी लाहे से बोली ना कोनो अभी पतिया के लिए लेनु कोनो ना आई सुनी त हमेशा तो रहुआ कमीशन में खोइबे करी ले जाई बोला के लिए मिल जाई कमीशन। ए महाराज अमकी बेर तनी ज्यादा कमीशन पर तनी ध्यान देम तनी बहुत ज्यादा मेहनत कइले बनी अमकी। ठीक बा जाई। का भेल बउआ? काम हो गेल बा खाली रोज जाके पैसा के बात कर ली। बाबू हथिया बना गेल आ मर्दानवा पे की मोगिनी है रे सरवा मर्दनवा मोगनी से तोरा का मतलब बारी? तोरा बारात में हाथी गेला से तोरा चाहला से मतलब बा? जिंदगी में पहली बार बियाह होगा था ऊपर से बाबू हाथी बना वाला कौन तब दादा तारा। चुप रहा बाबू चुप रहा। रउआ काती लेके किनारे रहिले महाराज रुआ देनी। चल बाबू हमर चल तोरा के हम हाथी वाला से बात चल चल। तोहरे हथिया का रे तोरा बाप के होतिया का? सरवा जहाँ रही हूँ तोरा बाप दादा खाली गाड़ी सुनवावत रही। जाई महाराज ना सुधरे रउआ ना सुधरे। का सुधरी? ई सुधरी? ओहो जाई महाराज काला लड़का के मार देनी हमरे में कथी कह देनी है? हां ओकर याद नहीं और कथी कहनी है? मतलब बढ़िया देनी हो जा जा वो चुप रहा। 5 रुपए तोरा छोड़ दम कि ना किन के खा लिया। कब चली साटा करे के बाद साटा करिए तब दे जाए लोग यहाँ से। ना मत खींचे साटा होई मत खींचे। 15 तारीख 7वां महीना में बा ठीक बा तो रउआ कितना लेमी बताई? 15 तारीख 7वां महीना जी 20,000 लगता बा। ए महाराज औसकत काहे बानी उनका से कह के 5-10 रुपया कम करवा दे। 5-10 रुपया कम ना 1151 रुपया दे। कह दी साटा करे कोई तो करस। का कहता रहो तोरा ही बोका बकरी नजर आवता कि 1100 रुपया कह देला। हाथी नु बा हाथी जब बारात में चलू जाला ओकरा बाप के इज्जत हो जाला। 1100 के बात करता रहनु तो ना हुई साटा जा लोगी। हाथी ना बनाई तो बिया ना करम। मत करिए जा माती ना बनाओ। चुप हम इनका से बात करते हैं। तू चुप हम बात करते हैं। कितना हमारा कमीशन में कटनी है? 5,000 जाए दिया साटा कह लिया ठीक बा कुछ कम बेच के साटा कह लिया अपना आदमी बेचारा ठीक बा तो 10,000 हम और 5,000 तो हो जाके 15,000 बोल दो उससे एगो झोरल झाट कम ना करम हम। चलिए ठीक काका 15,000 कहत हो उससे झड़ल एगो झाटो कम ना करता हो। ठीक बा बबुआ ठीक बा। खुश हो गले सरवा रे खुश हो गले। चल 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 सरवा चल चल। साला अंजलि राज ऑर्केस्ट्रा ग्रुप रोशन कुमार यादव। पहुंच गए उतरल जाओ काका।
चल करो रोशन भाई बारो के बा भाई ए भाओ बोली भाई जी का सटे करे के बा हाँ हाँ सटे करे आयल बनी सा इने भाई जी अंदर ऑफिस में आई बोली भाई कई तारीख के बनावे के बा 15/7 के बा कौन साथ के बा जी। हो जाई ठीक है भाई तो पैडो लेके आवे तो सारा लिखा जाई हां का रोशन भाई हमरो कमीशन तनी याद रखी है ठीक बा भाई ते कमीशन मिली थोड़ा बढ़ा के टाइट में ठीक बा रोशन भाई ठीक बा अच्छा तो बबुआ कितना पैसा लगी टाटा 4 गो लड़की देम ठीक बा एगो पिकअप देम 2 सेट साउंड देम 25,000 रुपया लेम ठीक बा बबुआ जी कुछ कम कर ली ठीक बा 500 रुपया कम करा दे हमारे ही दोस्त बारन भाई बहन 500 रुपया तुरंत हम कम करवा दें टेंशन अच्छा बबुआ जी ठीक बा 5 रुपया देना लगी बबुआ जी 500 रुपया तले दे दी 4,500 रुपया बिहान हम दे दे हम रोशन भैया है एक्सपायर्ड हम वही कर ले जाए ठीक बा अच्छा कौन बात नहीं के रख ले वाला पैसा और सब मिल जाए काहे टेंशन नहीं तो कल सुने पूछा दे हाँ हाँ अच्छा ये हाँ, बाकी होता हाँ, अच्छा पे लिखी तरी हम हाँ ठीक बा लिख दो बोली पापा जी के नाम बाबू नामो कथी है तोरा नाम याद न खाऊ झगरू महतो अच्छा लिखी झगरू महतो झगड़ू महतो लिखा झगड़ू महतो पापा के नाम झगड़ू महतो जी खाना कहाँ बा बोल बताओ बउआ का है भगवान जिला मुजफ्फरपुर चल तनी चल बाबू चल